तू देरी कइले बो को ह तनी फिर जी जल्दी चल रबिया बार-बार फोन कर लागे जन्नी नु अभी करे कल के फोन करता मम्मी जी फोन करता नहीं कहता नहीं कि जल्दी आ चल कनिया ना पाऊं जी रुक जी तोनी से दम धरी मार ले कभी कुछ कहां देखे समय 1 मिनट ठीक बा हाथ नहीं कि 1000 के चक्कर में 10000 डूब जाई हां कौन ची 10000 मारे ले 20000 30000 जाता ना कम होता ना अरे ना पाऊं जी देखिए आवत आधा घंटा के बाद फिर वका समय हम देता जन्नी नु पैसा अरे रौरे ई हड़ी जन्नी नु हाथ धरी बा धरी करे हाथ मत के धरावा कुछ नहीं के ना तोर बना तरकारी मन करता निक बार खाए के ना त निक बार घर में खाऊं के कुछ नहीं के मिलत नहीं यार मेरा त लावत न रही एक पीस के रोज जो मुर्गा लाई मछली लाई अंडा लाई खसी लाई का ना लाला खात रहे यही जाए जे आदमी बिलाइल बटुए का ला देले बाड़ी जे घर में हई गीला नहीं का चावरा कति मरसा टका भात बन है का मारे गिल तो हो बटे एकरा कैसे हम निकाली छोड़ निकालम खाई में रखे का खाए कहियो खाई काची कुछ जी एगो जान तो दिक्कत हो गइल बाटे बान मुंजी का सवाज एकरा से बतियावत रहनी हां उ नतिया न राती खानी फोन कर दल रहे हम नु ओकरा से बतियावत रहनी हौका काला टिका रसे ओजंदर बीजी बताइला सन त हमरा खूब गरियावत रे कहत रहो तो ये थी बानी का तब एक मोबाइल से मैं भी बतियावा था अरे मैले बतिया त मैं से ककरो मोबाइल नहीं मांग सकू सब टूट है का बते नहीं बुझी जे त बुझेबे ना करेला बतियोई नहीं तनी देखल जाला कि कौना कट्टा घरी के ओकर बिका का बा ओकर अनुसार बते नहीं देखी जोना के 2-4 बीघा वाला बा दिन भर में 2-4 मिनट बतियाई काट दिए जोन ढेर पैसा कौड़ी वाले बा ओकरा ले 2-4 घंटा बतियाई जोन साफर और पैसा दिलो जान लुटावा त ओकरा के तनी ज्यादा समय देही सुना ना भौजी जहां का बाटे नोट हो जे करी भेट जननी ना ढेर 60 घाट हो जे लगाए त रौरा का गरीब काय अमीर मोय के बराबरिया लेके चलत नहीं मोय ले मोबाइल पहले मांगी तो अभी जान तो नया नया पटेले बन न त यही से एकरा के घुचु पुचु करता हमरा के देबे जी आ सुनिए के बात कहू कहला अमितावा काला 1 साल से बतिया तनी ओकरा ले नतिया को देत नहीं नंबर कर ब्लॉक करी त ब्लॉक कर ना बतिए क दिन के ना त खत्म हमर बियाह होत टम तास ना बतिए हम नो पढ़े जाए ना ट्यूशन एगो पिछोड़ी गलिया नहीं खे कौन त टोला कहाला अच्छा पूरा टोला हां ओकरे में गए गो लइको ना बहुत सुंदर बाटे लागत न पैसा वाला है दूची जी सुनराई पर मत जाई पैसा पर जाई धन दौलत होई त आदमी कैसे सुनर हो सकता टोल देखा लेकिन तनी एज करबा एज के लड़का कौन के बियाह करे के बटुए पैसा से मतलब बा एज ले काजी बूढ़ो बटुए कोनो दिक्कत नहीं के देखियो ओकर बैंक बैलेंस बा बूढ़ा पेंशन मिलता ओकर ले 60 गाठ लगा दे अरे बियाह शादी आज कमा के छीट के रखल त निमर गब लेकिन जाना तो चरचकिया गाड़ी ले जाला ओकरे से हम बतिए का कतना निक बटुए रौरा साइकिल वाला पर ध्यान दे बोल बता का भल चरचकिया गाड़ी बा घूमे के मेरे स्टेशन छोड़ी कबो हमनियो के काम लागल त हमनियो के लेके चली अरे वो एको दिन जान जी बुची जी एको दिन घरे नु भात भोजन नहीं कर जान जी लेके आई मंगाई मुर्गा मछली तनी बनावाई ठीक बाटे एवरा 9 रुपया मांगम कनी से कम नु के द हमरा के हई चीज खाए के मन करता चुपचाप कहे कि बतियावे के बात पर मोबाइल द हां सेरा पकड़ा हो के डर ना रही फोन करिए सुन त ना उठाई त कह दम कि ना घर में चोरा के मोबाइल खनी माई रहे भौजी रहे सब कोई रहे ऐसा ना उठाई नहीं के फोन बटुए एगो ले बतिया त एगो गप दे कह देता सब त करबे न करी कि कहीं और नहीं ना बतिया झूठो का जौनो हाथ में सोना के चिरई बिया तौनो उड़ दे बुची जी हाथ ना सुगर बने रूप पता ना नतिया कातना मुंह तावसन भौजी ठीक कहत रो जान तो एक मोबाइल मांग लेम ना तो वीडियो ना बताई देखिता हई बतेवा तनी रोशना से त कातना पैसा वाला सोना के कान में के बनवइले बानू भौजी हम तोहरो के बनवा देम ठीक बा तू हमरा ए तरह साथ देत रहिया हमरा के मिलवावे ले चल रहिया ठीक बा हाय देखे चांदी के चूड़ी कोनो लड़की पे ताड़ी सन रौरा में बुची क्वालिटी बा रौरा में उ दम बा के रौरा सोना चांदी पहन सकता नहीं जन्नी नु त अपनी जोन क्वालिटी बाटे भौजी तहार आशीर्वाद तहार साथ हमरा साथे रही न त हमरा के आगे बढ़े से केहू नहीं खेरो सकत एकदम बुच्ची जी एकदम कहले तनी जाए कोई तनी मुर्गा चाहे मछली मंगावे के ठीक बटे जा त गड़ी वाला पर ध्यान दे बूढ़े बता का भइल बूढ़ ल कोनो बियाह को घरे रहे और सब पैसा लेवे के आज मंदिर लगाई काले मंदिर तूर के अपना घरे जाई तब का जाई बताओ ये ननद बाड़ी न तनी झमका के हमो रहतानी आई करे पैसा से ओसे हमरा के खेलबड़िया अपना दम पर बतिया रहतिया बियाह शादी होते देखाई एकरा का न गोली बंदूक से मरिसन के हमारा का मरिसन कौन के हम कोन ले बतिया बतानी चलो भात थोड़ा मुर्गा मछली के तैयारी करा त मुर्गा पक्का मिली खाए के जीवे पानी चुए लागल देखा हो साग और सब्जी हवे कुल हम दूसरा से मंगावतनी एगो मर्द बना के पन छुछुर नियर मुंह बना के एनी ओनी बैठल रहता न बताओ 10 रुपया के धनिया हवे ए जा कहत रहनी कि तनी दुखियारी बो दे बोल रही तो घर का खेती न सालों भर लोग खाला तो अपना थू ना होला कोराला नाही
लेकिन कुछ कह जा न खाए के मन करता न बनाए के मन करता तनी मन भर लोग जीव भर बोलेला मर्द में हरारू त निक लागेला जब बोलते नहीं कि बढ़िया से तो हम बनाई के करा खातिर पता ना बाहर जाके खा तनी कि का करतनी हमारा बुझाते नहीं खे नौकी प्याज है इस यही से हाली हाली छील के बनाओ तनी तड़का मार के देखो तनी आज देव खाना खइह कि ना खइह के जानता टे अजिया गुनी नहीं मैंने उन्हीं रही का अरे नहीं ओनिया का कर कनिया कि देखी ना आपकी थैगलियम से पैसा निकाल के 100 रुपया देले रहनी लहसुन प्याज के खिसियाई मती ना रहल मैंने खिसियाई ना आय ई कौन आदत मैंने पैसा निकाल ली बिना कहले पूछले अजी ना रहल कुछ हुए से हम कनिया ना कि मंगा ले या पहु ना रहनी घरे और कोई घर में नहीं खेना एगो हमरे पर्सनल लौकला तो पैसा निकाल ली तो दूसरा से जाई पैसा मांगे मम्मी जी से मांगे जाई कहो कि तोर मर्दा नहीं के कमा के धइले तो फिर हम का करो कुल में तो हम देखो तो जब घरे आवनु ना कुछ ऐसा होई नु मम्मीला तो मुंड खराब हो जाई यही से परसा पहले लुकवा के रखत रही तो ओकर लागत कि ना हमरा पैसावा नहीं खन देत हुड़ियावा नहीं खन देत कातना हुड़ियावा लेके आवतनी कातना हुड़ियावा लेके आवतनी कि तोरो के दी अपनो खर्चावा चलाई या घरो के चलाई अब माने हम ही जीव के काल भइल बानी आय अब तो घर में तेल तासा नहीं के बताई के करा से कहे जाई हम आपसे ना कही तो के करा से कही मैं तारा भी रुपया पैसा नहीं खे एगो हमार पैसा हो गइले हमारे सामान हम के करा कमाई से धर जी अब ही ना देतनी तो धरता नहीं चाहे धरब आय हम कैसन पैसा धर हमर बाप भाई देता नहीं जा हम रोज देखत नहीं तो परस में पैसा खत्म हो जाता है हम गिन के धरते नहीं खी रोज 500 रुपया आप कमाते तो के करा के देता नहीं बताई ना हमारा से माने हम तारा हिसाब दी ना काहे हिसाब ना दे सकी ना देई ढेर नून तेल नहीं खे लिया के रख दे राशन नहीं खे के हाथ गोड़ ना तू के बना या हम खियाई कुछ लेबे ना ना हम खाई तार बनावल बुझाइल अपन खाजा बनावल ले बानी न बनाए न लियाई न दे आ न खाई तो ठीके बाटे जब लियाइबे ना करब देबे ना करब तो खइबे ना करब और आदमी हवा भग के रहे घरवा में क अब तो जाके बाहर खा ले तो क हम हो जाके हम के घर खूब देखा तो बाहर हम खातई ना माई हमर सही कहत रहे कि जितना ऊपर से निक बन नहीं अंदर से एकदम काला नाग बन जीवन लाग गइल जब से आई तब से न कोनो चीज का सुख न स्वार्थ पाउनी है झगड़े कर जिंदगी बीत गई तार जो आदत तू जवन कहत तवन करब हमनु त हमर कुल दोस्त मित्र इतना छूट जाई 500 रुपया लौकता त 500 रुपया कमाता नहीं और हमर कोई नहीं खे तो मेहरारू भले न खा लेकिन दोस्त यार खाऊ स ना माने मेहरारू खातिर मन हम बुझाता कि काटते पेटवा ता जाके माई ले कह त नहीं खन देत पैसा उ हमरा कहि नु ओकरा पैसा हम देता नहीं अच्छे वहां वो कहता नहीं कि का जानी के करे के कमा के तब कम में घर के देत होई कि जाई नहर त गाना झूलनी हार बनवाई आ ई कहता नहीं कि माई से कह हमारा नहीं खे अठौनिया पठौनिया करे के जा रह दी लिया के राशन पताई धरी अब जौन गांव में तू धइले बनू एथिया झुमुकावा ओकरा के मंगा ल त काम बढ़ुए पैसा के हमरा उहे त आंखी धसल बा झुमुका त नजरी में गिरल बा तू भइल बाटे कि जल्दी में लिया त हमके खाई चबाई हम बेचे को आता नहीं सोनारा फिर ध दे फिर जाके कमाई अपन छोड़ाई हमार ना धई सोनार के झुमका ठीक ना भले अब हमके लिया के दे चाहे ना दे सब खाई तो खाई ना खाई तो ना खाई ढेर बोला तब तू हां ढेर बोलता नहीं जहर लिया के दे दे जहर लेके हम देव तारा खुद खाए के पड़ जहर हमारा कौन काम बदले के तारा खिया ना दे त खाई ना ही ओ ध्यान दे अब मम्मी का आदमी हई इसको को लगा बाटे और सूखा खा जाता थे काजे कबले खाना बने समझ में नहीं खे आवत कोनो बात नहीं खे मुंह धोले हला पे बर्दाश्त ना हो खला लागी पेटावा में हौड़े अब तब मिलल तब मिलल मम्मी जी थोड़ा सूप में ना खा जाला हम पागल बनी आहो हमारे का समझाई ना जे सूप लेके बैठल बनी धदनी होते माने कुछ नहीं के बुझा अजी दिमाग हमारे से 3 रंग का बात बतियाई ना कहता नहीं कि तू ही जो हाय कर हाउ कर ऊ कहता नहीं कि पैसा माई के देना कमा के आप कहता नहीं कि हमरा के देबे ना करेला पागल बा का हो मैं के देता तमजा 76 नियर कहता नहीं 76 नियर यही से रिश्ता ढेर दिन लेना चली जब मर्दे मेहरा में झूठा सही चले लगी ना बताई हम उनके थैगिल में से 100 रुपया का निकाले ले बनी पैसा खड़ा खाए खातिर निकले रहनी मम्मी जी कि लहसुन प्याज दे तू हो गए बसिया होता मेरा पैसा देता हां या खोदी हम दुकान पर से बिस्कुट लिया के खरीद बिस्कुट लिया के खइती सिखाओ तो नहीं की ना मत सिखाई
जब हम अपने बाप भाई के कह देबा जब हमारो बाप भाई उन्हीं से गुर्जे लगे से तब बाबू के गलत लगे कि भाईवन से बोलवाती है लड़का के हमारी ते का करत मतिया हो का जानी रोज कमाए त जैतई बानी कहिया लिया के पैसा देतनी मुट्ठी में जी कोया सहु सुके म समझ में खराब सौर सीखी 100 रुपया नहीं निकाले ले वो करे के लेने का देना हमके कोई नहीं है काहे ना निकलबू बताइए नहीं हऊ पत्नी के फर्ज बाटे कि अपना खातिर ना निकल ले घर परिवार खातिर निकल ले बानी टमाटर धनिया लहसुन मंगवाइले बानी खइले नहीं की पैसा बा ठीक ना हम कहीं कर मस्ती में का भइल बाटे नमु वाले बनता न जियाले बनताटे बुझाते नहीं बुझिएबू काहे मुए बुझिएबू अरे आप पूछो आज कितना दिन हो गए न बोले ना चाले ना जब झगड़ा करे करे तब लगे यहाँ त लगे कि मार के आज मुंह ये दियो यानी कि पढ़ावा लिखावा सब बेअर्थ बा पढ़ावा आदमी पढ़ावा त लिखावा त कि बेटा बेटे में होशियार चला कैसे का हम कहीं हमर माई कहत रहे कि न जे ना होई बिया ना होई भगवान कजनी कहां लिया के बोझ दिया ना हमारा के नहीं हम समझा सकत नहीं ना हम बाहर निकल के देख सकत नहीं महीना के बा क्यों करके चम्मच में घोर के पियाई तो आपका लड़का है आप समझा सकत है ना जी हम समझा बियाह शादी कर देने अब ऐसे बिगड़ लड़का के हमारे से बियाह कोई नहीं देखे तो कहता नहीं कि ठीक बिया हमारे लायक बिया जब जानते रहनी कि हमारा लड़का बिगड़ल बाटे सत बना के दौड़ल बाटे रो मत चुप रह जो खाना बना बताइए हमके कहता नहीं कि हुए 100 रुपया अपनी माई खातिर चोरैली हो बताइए हमार माई 100 रुपया खातिर कहां लगा मैं खातिर में चोरावता तू करता टे हां 100 रुपया का ले तुम हो गई घर में तेल करता हमारा सब बना साबुन बटे पता ना क्या खाई आदमी का ना आई का करिए ना बाहो दुगो बेटा रहे न तो कर बात अलग रहे नतिया एगो बाटे ना हमरा का नाच नचा देले बाटे दो गाला बा हां केता के छोटे बच्चा सिखावो तक नहीं सिखौला से दादा नाराज जाता अब हम कान खोल के सुन ले केहू लिया के दे तो बनाई व ना दे तो हम ना बनाई भले आदमी खाई चाहे ना खाई हम उनकी ना निकालब तू में से पैसा छोड़ दो एक तो अपने बिगड़ल ऊपर से और बिगड़ जाई मेरा मर्द के छूटा ना छोड़ल जाला बिगड़ल आदमी के और बिगाड़ दियल जाला कि होगल मैला खा के मर जा अरे ना कहल जाला पति पर कोई ना देई ई सब ना बोलल जाला पति परमेश्वर का बोला तारू अच्छा रहा तो हम बोलत ना बानी जा तू जा खाना बना कुछ कहीं उनकी मन में कुछ चलता चाहे कौन सिखावती हम सब बात के एक बार पहले एक ने ना करत रहनी माने उ में हर रखले बा उल्टा सीधा बा ए पर लतिया त कहबो के लतिया आवत ठीक बा पैसा रुपया ना के देता तू जो मन कर जे तो जानतो नहीं एक झपड़ा मारिए तो दू झपड़ा मारिए तो झपड़ा हम मारा बाप की लड़का के देख ले ये रहिए मरद हाथ तो छोड़ले जाला छोड़िए मारा बा बना ना जा जा उगा खूब हो गया जा तो हम समझाओ जा खाना बनाओ तन चोखा भात बना के दो हमरा के चोखा भात तरकारी हम ना खाइम गैस बनावत ताटे का कहे कदी मोटी में का भइल बा काहे ऐसे करत ताटे हमरा खुद समझ में नहीं कब आई तब ना पूछम काहे एंगने करत आई एक दिन होला 2 दिन होकेला तो कर आदत पड़ गइल बा एंगने करे के मेरा से करत ताटे अच्छा बात नहीं के ना कांच कुवार नहीं के ना कि चलो कुछ कर तो चल बन जाई ना बतानी तब का बता बतानी पूछी जी डराई मत बोले के ले जाए के बता ना अरे ओकर चिंता मत करी देखे वाला चिंता तो हम देख लेब केने ले जाए के केने बा कौन पूरा बोले चल चल बेटी हाली हाली और एगो बनल बाटे सुनी कनिया पहले हई मांग ले ओकरा बाद हमहु बतियले बानी कहनी हां जे काले मिल जाता नहीं काले सस्ते बबुआ ले कि देखी बबुआ जी 10 मिनट बतियाइम त 1000 20 मिनट बतियाइम त 2000 जितने मिनट बढ़ी उतने पैसा बढ़ी त कहतन भाभी जी कोनो बात नहीं खेर खाली हमरा के समय दी नोट हम देब जन्नीनु हरो छोड़ा मत एक एक सलाई के देखी ए हर एक बात में 10 रुपया द 5 रुपया द 1000 द 2000 द कुछ करियो ना ना त वो में का दिक्कत बटुआ अरे आजकल लड़की का नहीं किसन का कुछ डरा तनी फलाइन केस तो खाली चला ना बेटी जी वो सब के चिंता फलाइन केस पे कोई रुपया ओकरो पैसा बढ़ी कर सब बतिया ले बानी सेट करे ले बानी चलिए आई जल्दी चली पैसा के नहीं 1 रुपया छोड़ा अरे दादा बौकनी का कल बनी मन से हो जाए आज जी प्रणाम रे हां प्रणाम खुश रही पाऊं जी खुश रही ठीक भाई नु आ जाएंगे गालावा देनी है गालावा देनी जाइन जा चली रॉकेट रुकाने रहो ना ना हम होने मुंह कॉलेम पाऊं चल गालावा देने जाइन जा हम ए जे बैठे जा हमें ना मुंह कॉले तनी ना जाइन कोई देख ले ये भौजी के लिए भौजी के लिए नहीं ऐसे ना कि केहू देखबो करी ना तो सोची कि मार्केट जातरी ना तो बाहर से जातरी तो स्कूल में तक ना रख देना हां भौजी बड़ी केला भौजी के
हैं अरे माई आइल, अरे माई कहत नहीं भौजी आइल बड़ी ना तो कॉन्फिडेंस बा ना, भौजी इने उन्हें देखत रहियन बॉडी ये सब बतिया खतल बने भौजी के बारे में बतिया अपना बारे में बतियाइन जा लगले पाजी 10 मिनट बीत जाई 10 मिनट बीत जाई। इहो जानत तार भौजी तो हमको बहुत संबंध बा। अरे हम हां आज मीटर चालू बाटे, हम जब तक ले जुगाइल बन तब तक से मीटर चालू बा। 10 मिनट ठोकी हमरा सब मालूम बा सबके का संबंध बा, का नाता बा, का रिश्ता बा, जौन काम खातिर बा कुल चीज मालूम बाटे, मतलब एवरीथिंग हमार जाने लीन रिपोर्ट। जाने ली तो भिड़िए रही तो कैसे बुझाता कि अरे मुंह मोड़ ले बानी महाराज, हम नाता कम हां भौजी होने तक नाता कम दो का दी का कर ले फोन आप हैं अयो ए जी पहले कॉलर रहनो कि हम तारा के मोबाइल देम। तो मोबाइल ले लेके आइल बनी, गिफ्ट ले आइल बनी। ओहो हम ले चाहे नहीं ले ले बाकी हम कहते नु देम मोबाइल ना दे। ये बतिया होता बन जाए देखि पाऊं जे 1000 से ऊपर जाता जान जाए 10 मिनट से ऊपर हो गई समय। अरे पैसा के बात नहीं है महाराज के जो जितना कम होता ना हम दे। हां तो देखत हम ध्यान में रखम। हां वो खातिर ना कल हमर कम ही रुपया पैसा के हो। अंगूठी ता पहले अंगूठी ता अंगूठी ता बुची जी ओही मई ये कहले बतिया त रबिया के बोले बने ओजी कब जाइम रौरा जल्दी बतिया के पैसा ले जावन छी को हम जब खरीदवा आदम का जल्दी पाहुन जी जल्दी पैसा निकालो, पहले पैसा निकालो, पैसा निकालो। को दी अभी दो ना जितना बाटे होता ना, बगल में कितना बा धर हुन जी का जाने कहा पापा चल बे मम्मी कहतिया कि देख देख हम का हो जाई कि ना हो जाई हमरा के बताइन जे पाहुन जी हो जाई 10 अभी मिनट के बटुए अच्छा अभी मम्मी से कहता नहीं लड़की से बतिया तड़ा नु अभी मम्मी से कहता हम के इधर बैठ जाए भौजी ना देखी हन तू लिया दिल हम कहत रही बिछाई हई हैं बुची जी उठी रौरा वो और मई अपन ये चली अब समय हो गल बटुए हां टाइम खत्म टाइम 11:10 पे आई रबिया भी कहीं तो वैसे करते नहीं जान जी रबिया नो पीने पानी तो फिर दिक्कत हो जाए जल्दी टाइम खत्म जी टाइम काल आवे के घर ले फोन आवता। अरे रौरे अपन बाड़ी अपन घर में तने मम्मी जी ने कहले बने कि मम्मी जी जल्दी आवा तनी जा जान जी तो फिर दिक्कत हो जाई 10 मिनट घर जानते बानी कि कपड़ा धो के टंगले बान या कहनी अन लड़की के कि ले जाके छते पर टांग दे तो एक बार भी नहीं खे सुनत कि हाँ का कहतिया बपवे नहीं न होई आए बपवे नहीं न होई जैसे जरिया रही वैसे ना पुलिया होई तनको कम नहीं खे हो घूम कर भर गांव के बिया तनको कम नहीं खे एगो सखी सहेली मिल गई मम्मी का जगह करते हम देख के आगुनी का पापा एक दोसर लड़की से बतियावत रहन का मरे पगलाई बड़ू का हम पगलाई लेके हम सच बोलता नहीं चल ना जल्दी अब पैसा देत रहन एगो मेरा नु खड़े रहिया उनको पैसा देत रहन काहे मारी है का से नतिया के मुड़िया का टूट गइल है ओ बापे बारे काहे मारी हो कान मोरे के देखा 100 रुपए ना दे देन 100 रुपए निकल रही 100 रुपया खातिर लाग दो लकी जहर मार दे हमके खिया 500 के नोट देत रहन 100 रुपया खातिर मिर्दंग उड़ावले रहन हां मम्मी जी ए मम्मी जी का हो गई आई देख ले का देख ले अब का अरे अब तो मर तू का मारतानी मेरे लेके अब का देखावा का मारतानी मारी और नतिउ को मारी अपनी जाके पापा के मारो दामदा के मारी हेने खानदानी न चलत होई चाची के का खानदानी रखत होई अजी ससुर दुगो में हर रखले रहना हमार आय में हां हमार ससुर दुगो में हर रखले रहना पूछ लो फोन करके पूछ ले तू ऐसा ना आई ना 6 महीना पर आई ना साल भर पर आई ना कोनो ठीक बाटे रे आय पापा लड़की से बतियात रहन पैसा दे दे के देखा लिए तू हमर लड़के पागल बिया चलता चल सुरता वाला यही सब पागल आइल बटे चल तक नारियल में बनी माई के पीछे में तू भइल बटे कौन ये रे चिल्ली रे कौन हिया ना ऑटो लके टेंशन मत ले अपनी बा भाई के फोन करके बोलाई चलो नहीं मंगिया पर करत उखाड़ देला कावा से चोर ना की कबार देता नी तू देरी कोइले बो को हतानी फिर जी चल रबिया बार-बार फोन कर लागे जन्नी नु अभी करे कल के फोन करता मम्मी जी फोन करता नहीं कहता नहीं कि जल्दी आ चल कनिया ना पाऊं जी रुक जी तोनी से दम धरी मार ले कभी कुछ कहां देख समय 1 मिनट ठीक बा हाथ नहीं खे 1000 के चक्कर में 10000 डूब जाई हां कौन ची 10000 मार ले 20000 30000 जाता ना कम होता ना अरे ना पाऊं जी देखिए आवत है आधा घंटा के बाद फिर का समय हम देता जन्नी नु अरे रौरे ई हड़ी जन्नी नु हाथ धरी बा धरी करे हाथ में के धरावा ब्लाउज खोलो का पता नहीं घर का नहीं ताई देखो नहीं आए दूसरा की मौत के रुपया धर के खाता ना सदा थका सुतो तो रुका रुपया वाले के
डाला मत ना गाड़ी हां करे में डाला मारता है मार लो तो फेंक दे बता बता हमरे लड़पू डाल लड़ो तू जा वाली काली है के कर ले भाई इधर लेके हिया अरे 150 लेके खत्म करिए जे महाराज ये 150 के बात बाटे हमार मार घर में अरे गला है 100 रुपया निकल ले तेरे बगल में से तर मुंहरी जेनी लागत रहा तो गलवा करे तू एवन डरा ना करे करे अजी बता अरे भागो कहां जाता पैसा कहां से लिए नहीं पर माई की ओके घर सब चली कौन घर चली है ने के पैसा नहीं चली अब अभी के टाइम भइल बा त ये जे रूट खरवाड़ी और अभी बुलाओ त ना चलो भौजाई है एकर भौजाई है धंधा करवाते नहर में कइले भी है तब से धंधा करवाती धंधा हां मेरा मरी हां तब कइले बात का भइल अब पैसा बड़े जे लेके होता हां भाई मेहनत कइले ना बिया बच्चा हले त मेहनत ना करले बिया मार दिया ना होके दे पहले चुपचाप चोरी दे रबिया के समय बाप रे बाप जने पे उम्मीद काइनी बोलाई ना ए मैं देख हम झूठ नहीं बोलता हमरा का तो खियोइले रे ओ दिन होला हमर दिमाग ना काम करत रहे माती मर रे बेटा न मारी खींचे खाती न मारी खींचे खाती राती उ ठीक रही अबे तेरी मुहा पर मुंह के चल जाई त एक कालू खलवाड़ी ना पूछिए सा ठीक रही हमारा एगो शेर हां लड़की होता हाथ हो गले ओ लड़की के मुंह ना देखले हाथ गलवा मुआ दे मुआ हम ना बोलो मुआ ना मर जाई मंगे धो लई मर जाई ना वैसे ना बोलल जाला देखो तोरा बताओ तनी मैं इनके गांव में झरा ला हमरा के झरवा दे जानो काहे जरा हां लेके सुता तनी हनी पुअरा में हम ना ये हम झूठ नहीं बोलत खाली हमरा झीट होत सन पैसा माई सिखाइबे हमरा के अरे हम सही को आतई झीटा बाबा तारो तब ना झीटा लिखा सा आई दुनहु सब के फसल बाटे ना हां ई देखावा करे रख ले ई रखला ही होई रखले होई नहीं के पेट भरत चल तो गलवा लड़की के मुंह ना देखले तू चल लड़की एकरा के घरे लेके चला ना हमर लड़की बता हाला हाला मत करो घर जोन करे कोई करे आज इतना दिन के बीच में आज कितना पैसा देले बड़ी ई बता सही बताई अबे असली करम आ ओकरा के ना कुंवारे जाके बीह पूजवा बिहनी तक कही से देखो तनी पन बना नतिया कमा के हमारे के देते नहीं के एकरा के देते नहीं के करो भाई में लाज लगाता लेके चल घर चल घर लेके चल पैसा धरी इनके गांव लेके चल हवा इनकी मेहर रखावा दूसर भइल जाना हाला करब तबे ना वो खेलवाड़ी जाके डीह पूजी आ वो भौजी है के जन ओकर भौजैया के जन ताकि अपन बूढ़े होई अबे जाता नहीं ओकरी घरे रुक अरे बांध के मारब देखी चली घरवा मरियो घर में मरियो चली आज घरवा में बांध के ना मारता न के हक